चीने छम पुलाम बैंकर व पार्टी अधिकारियात मृत्युदण्ड या सजाय कोचुगुदु घुस कागु सरकारी धेवा लकबुक यागु व बहुविवाह यात दोप लाम लाई सियोमिन यात त्यान्जिन अदालत उकथ सजाय बिगु ख सियोमन थुयान ह्यो राज्य नियन्त्रित चाइना होआरङ एसेट म्यानेजमेन्ट या नाया नजुयादि वेक्ल थगु पद या मुखु कथा छगु हुनी झिन्दिदे दुने सुइनिगु अर्ब घुस कागु नेथा तगदु वेकल कानुन यात चुता मतसे राज्य कोष पाके निगु कोथि नेगु लख युआन लखबोक यागु अदालत धागदु चीनिया राष्ट्रपति सी जिनपिङ भ्रष्टाचार विरोधी अभियान ह्याकुगु इले रिसा ओमिन यात सन् 2018 अप्रिल निसे अनुसन्धान ज्यान ह्याकुगु खसा चीनिया कम्युनिस्ट पार्टी पाखन लिकागु ख उगु इले सी यात थगु राजनीतिक प्रतिद्वन्दिता कोथेले त थजागु अभियान ह्याकुगु धका डोपन बिगु ख तर मानवाधिकार संगठन कथा धासा सियोमिन यात न्यंकुगु सजाय त कया तचको कुख्यंगुदु